कोटली जे पीरसन प्लाट तां कब्ज़ो ख़त्म कराए इंसाफ़ जी अपील कई आहे। जमालदीन सोलंकी ॿुधायो त हुन 2015 में 1800 स्क्वायर फुट पैसनि ते प्लाट ख़रीद कयो, जंहिं ते 62 माण्हू कब्ज़ो करे घर ठाहिण चाहिनि था। हुन चयो त MPA मलिक असद सिकंदर जे माण्हुनि सोहेल शोरो मास्टर नियाज़ खोसो पारां 2 भेरा फ़ैसिलो कयो वियो, जेको हक़ में अचण बावजूदि अमल न थियो आहे। MPA साहब जे बंगले जा माण्हू मुक़ररु थियल नेक माण्हू आहिनि, जेके हिते जे फ़ैसिला कंदा आहिनि, जंहिंमें सोहेल शोरो साहब आहे, नियाज़ खोसो, उन्हनि फ़ैसिलो मुंहिंजे हक़ में कयो। हीउ दस्तावेज़ मूंखे हुननि लिखी ॾिनो आहे, फ़ैसिलो प्लाट मुंहिंजो साबित थियो, जंहिंमें हिननि ते वरी ॿीहर फ़ैसिलो बि कयो वियो त बाबा हाणे हिन जी रक़म मुक़ररु था कयूं, झगड़े खे नथा वधायूं, तव्हां रक़म भरे ॾियो। हिते हा करे उथी विया आहिनि, वरी रक़म बि नथा ॾियनि। हाणे आए ॾींहुं मूंखे धमकियूं था मोकिलिनि, हाणे असां घर तयारु करण वारा आहियूं, तूं केरु थींदो ई, तोखे तव्हां अहिड़ा असां ॾोहारी क़िस्म जा माण्हू उतां घुराए विहारे छॾिया आहिनि, जेके असांजा पाणे तव्हांखे ख़बर पवंदी, रुॻो प्लाट ते अचो। हाणे मुंहिंजो ते तव्हां रहणु ॾुखियो थियो आहे, मुंहिंजा बचा टेंशन में, मां टेंशन में, सॼी फैमिली, असां के तव्हां ॾियूं आख़िर। पीरसन अपील कई त प्लाट तां कब्ज़ो ख़त्म कराए खेनि इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।